सत स्वर्ग अपवर्ग सुख धरिय तुला एक अंग, तूल न ताहि सकल मिली जो सुख लब सतसंग। इने दोहे जो अर्थ आहे कि हे तात स्वर्ग ऐं मोक्ष जे सभिनी सुखन खे हिकड़े तराजू जे हिकड़े पलड़े में तव्हां रखी छड़ियो, तॾहिं बि हू सब मिली करे बे पलड़े में रखियल उन्हें सुख जे बराबर कॾहिं भी नथा थी सघन जेको सुख मूंखे अॼु तव्हां खे ॾिसण सां प्राप्त थियो आहे। भावार्थ, हनुमान जी सां करबद्ध लंकनी विनय पूर्वक नम्रता पूर्वक हनुमान जी सां ही वचन चई रही आहे, ही प्रार्थना करे रही आहे कि तव्हां प्रभु श्री राम जी जा दूत आयो, तव्हां परम संत आयो, तव्हां जे दर्शन सां मूंखे स्वर्ग ऐं अपवर्ग में मिलण वारे सभिनी सुखन खां भी वधीक सुख प्राप्त थियो आहे। अॼु भक्तों, तव्हां स्वर्ग जो त नालो ॿुधियल ई हूंदो, जिते प्रभु श्री राम प्रभु हरि नाम बैंकुट जो आहे निवास, उन खे चवंदा आहिनि स्वर्ग। पर जिते पतन, फल जी इच्छा ऐं बंधन, भय ऐं मृत्यु, मौत भी ना हुजे, मौत भी ना थिए, उन्हें के चवंदा आहिनि अपवर्ग। यानी कि स्वर्ग खां भी घणेई मथे आहे अपवर्ग जो वर्ग, छोकि हुते ना पतन आहे, ना फल जी इच्छा आहे, ना की बंधन आहे, ना की को डप आहे, ऐं हुते त मृत्यु मृत्यु जन्मांतरण सां भी को बि वास्तो कान्हे, उन्हें के चवंदा आहिनि अपवर्ग। छोकि संत जे सत्संग सां पल भर में जेको बि प्रभाव मिलंदो आहे, जेतिरो भी सुख मिलंदो आहे, हू सुख अॼु मूंखे प्राप्त थियो आहे, हू सुख जन्म जन्मांतर सां पोइ मिलंदो आहे। एतिरो सुख अॼु मूंखे प्राप्त थियो आहे, एतिरो सुख मूंखे अॼु प्राप्त थियो आहे तव्हां जे दर्शन सां कि केतिरो भी को बि सुख, यानी कि चाहे हू सांसारिक हुजे, भौतिक हुजे, मानसिक हुजे, शारीरिक हुजे, उन्हनि सभिनी सुखन जी तुलना में मूंखे वधीक सुख तव्हां जे दर्शनन खां अॼु इन पल भर क्षण भर में प्राप्त थियो आहे। वरी तो चवां, हिते लंकनी मोक्ष ऐं मुक्ति जे सुख सां भी परे वारे, मथे वारे, वधीक वारे सुख जी ॻाल्हि करे रही आहे। चओ श्री राम, जपो हनुमान, जपो हनुमान, चओ श्री राम।